अस्सलामु अलैकुम तव्हां सभिनी खे गुड मॉर्निंग सभिनी सिंध वासियुनि खे सभिनी धरती वासियुनि खे जेकी जेकी असांखे जितां जितां बि ॾिसी रहिया आहिनि सभिनी खां पहिरियों त उन्हनि खे जुमे जूं जेके से मुबारकूं हुजनि। जुमे जो भलारो ॾींहुं आहे। जुमे जो ॾींहुं पाण सां गॾु तो तमामु घणियूं जेकी सादतूं ऐं बरकतूं खणी ईंदो आहे ऐं शुक्र आहे जो जुमे जे ॾींहुं पाण खे हिकिड़ो ॼण हिकु हलंदड़ जेका पंहिंजी ज़िंदगी जी रफ़्तार आहे थोरी देरि जे लाइ बीहंदा आहियूं ऐं सोचींदा आहियूं त पाण आख़िर हिन दुनिया में करे छा रहिया आहियूं, आया छा जे लाइ आहियूं, मोकिलिया छा जे लाइ विया आहियूं। त पोइ असां सोचींदा आहियूं त जुमे वारे ॾींहुं बि सॼी दुनियादारी जी ॻाल्हियुनि खां हटी करे पाण थोरो दीनी रम्ज़ में अचूं, दीन खे सम्झण जी कोशिशि कयूं। आख़िर असांखे हिन दुनिया में छो मोकिलियो वियो आहे, ख़ल्क़ काइनात खे ख़ल्क़ियो छो वियो आहे, हुनजे पोयां मक़सदु कहिड़ा हुया। जॾहिं त असां सभु ॼाणींदा आहियूं, पढ़ंदा आहियूं जिते किथे उन शइ जो तस्करो बि आहे त उन रब खे असांजी ज़रूरत ई न हुई, असांजी तव्हांजी उनजी इबादत लाइ हुन वटि एतिरी त मख़लूक आहे जेकी मुख़्तलिफ़ पोज़ीशन्स में मौजूदु आहिनि, के सजदे में आहिनि, के क़यूद में आहिनि। त पोइ असांजी ज़रूरत छो हुई, असांखे छो मोकिलियो वियो, इन जे पोयां को वॾो रीज़न हूंदो न। असांखे हिक ॿिए जे लाइ बि मोकिलियो वियो आहे रब पाण ते। त असां ते पंहिंजा जेकी फ़र्ज़ रखिया आहिनि, जंहिंमें रोज़ो बि पाण रखूं था, इबादतूं कंदा आहियूं, जेकी जेकी असां ते फ़र्ज़ कयूं वयूं आहिनि, पर उनखां सवाइ बि रब पाण खे कंहिं ॿिए मक़सद लाइ हिते मोकिलियो आहे। उहो आहे हुनजो पंहिंजो ई ख़ल्क़ियल ॿियो इंसानु। असां इंसाननि खे मोकिलियो वियो आहे, हिकिड़ो समाज ठाहियो वियो आहे, तरतीब ॾिनो वियो आहे त असांखे हिक ॿिए जे ॾांहुं असांजे लाइ के फ़र्ज़ रखिया विया आहिनि, के ज़िम्मेवारियूं रखियूं वयूं आहिनि जेकी असां पूरी कंदा आहियूं, न कंदा आहियूं ऐं उनखे एतिरो ज़रूरी छो न सम्झंदा आहियूं। मिसाल तौरु पाण सॼो ॾींहुं रुॻो इन फ़िक्र में हूंदा आहियूं त असांजी का नमाज़ न रहिजी वञे, असां ते को नफ़िल जेकॾहिं असांखे पढ़णो आहे त हुनजो एहतमाम करे वठूं। पर असुल में रब जेको अज़ान बि 5 टाइम अचे थी त हुन में हया अलल सलाह त ॿुधूं था, हया अलल फलाह बि हुन में चयो वेंदो आहे। पाण हुते गौर ई न आहियूं कंदा त हे असांखे छो चयो वियो आहे। फलाह जे पासे जेको असांखे सॾियो थो वञे, हुन मां रब पाण खे चवणु छा चाहे रहियो आहे, सम्झाइणु छा चाहे रहियो आहे। इन लाइ पाण गॾु थिया आहियूं त थोरो घणो तव्हां सम्झी वठो, जेके एक्सपर्ट असां वटि आयल आहिनि, असां बि सम्झी वठूं त जीअं कुझु पंहिंजी शख़्सियत जे अंदरि जेकॾहिं मुस्बित तब्दीलियूं पंहिंजे जेको दीनी हवाले सां आणे सघूं त हुन में जेको असां कंहिं हद ताईं कामयाबु थी सघूं। मुकमल त दुनिया में का बि शइ न आहे। सभिनी खां अॻु में त तव्हां सां महिमाननि जो तारुफ़ करायां थी। मुंहिंजे हिन पासे जेकी मौजूदु आहिनि मौलाना रफ़ाक़त अली साहब आहिनि। शाह साहब कीअं आहियो, ख़ुशि आहियो, ठीकु ठाक? वेलकम कयूं था तव्हांखे पंहिंजे शो में। ऐं उन सां गॾु जेको आहे मूंसां हाफ़िज़ मोहम्मद शकील मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम सर, वेलकम करते हैं आपको अपने शो में। मौलाना मोइन ख़ान कादरी साहब पाण सां गॾु मौजूदु आहिनि। नाला थोरा हेॾे होॾे थी विया आहिनि, माज़रत इन जे लाइ। ऐं मुंहिंजे हिन पासे ते जेके आहिनि मुफ़्ती अल्लाह बख़्श साहब मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम साईं, वेलकम कयो त तव्हांखे पंहिंजे शो में। ऐं फ़रीद अहमद ख़ुर्शीदी साहब बि मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम, वेलकम कयो था। नाज़रीन, सभिनी खां पहिरियों प्रोग्राम शुरू करण खां अॻु में हिकिड़ी हमद जे पासे वञूं था, उनखां पोइ वरी बाक़ाइदे शुरूआत कंदासीं। जी बिस्मिल्लाह कीजिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अलैका या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। हाज़िर है तेरे दरबार में हम, हाज़िर है तेरे दरबार में हम। अल्लाह करम, अल्लाह करम देती है सदा ये चश्मे नम, देती है सदा ये चश्मे नम।
अल्लाह करम, अल्लाह करम, हाजिर है तेरे दरबार में हम। हैबत से हर एक दम है, हर आँख निदामत से नम है। ए मेरे अल्लाह, हैबत से हर एक दम है, हर आँख निदामत से नम है। हर चेहरे पे है अश्कों से रकम, अल्लाह करम, अल्लाह करम, हाजिर है तेरे दरबार में हम। मेरी आने वाली सब नस्लें तेरा घर देखे, तेरा दर देखे, असबाब हो उनको ऐसे बाहम, अल्लाह करम, अल्लाह करम, हाजिर है तेरे दरबार में हम। अल्लाह करम, अल्लाह करम। अल्लाह वाकई में दुआ भी हिन में हम सां गॾु गॾु हुई। वाकई में रब साईं पाण सभिनी ते करम करे, सदाईं उनजी रहमत असांजे मथां रहे। पाण सां गॾु जेको आहे सो मुफ़्ती अल्लाह बख़्श मौजूदु आहिनि। सभिनी खां पहिरियों उन सां ॻाल्हि ॿोल शुरू कंदासीं। साईं, इंसानियत जो दर्स ॾिठो वञे त सभिनी खां वधीक रब चए थो त मां रबुल मुस्लिमीन न आहियां, रबुल आलमीन आहियां। त कहिड़ी रीति क़ुर जेको आहे पाण खे इहो दर्स ॾेई रहियो आहे? क़ुर जी रोशनी में इनखे सम्झाइजो थोरो। जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॾिसो त अल्लाह रब्बुल आलमीन उहा ज़ात आहे जेको हिन सिर्फ़ु सारी काइनात में इंसान खे ई हिकिड़ी अज़मत अता फ़रमाई आहे। ऐं इन करे त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम बि इंसानी सूरत में आया। इंसान जी अज़मत जो ॿियो इहो आहे त जीअं अल्लाह रब्बुल आलमीन हज़रत आदम अलैहिस्सलाम खे पहिरियों पैदा कयो ऐं अॻु में फ़रिश्तनि खे ई फ़रमायो हो त इन्नी जाइलुन फिल अर्दि ख़लीफ़ा, मां ज़मीन ते हिकिड़ो पंहिंजो ख़लीफ़ो, पंहिंजो नाइब मोकिलणु चाहियां थो। अल्लाह रब्बुल आलमीन जी काइनात खे जेकॾहिं ॾिठो वञे त सिर्फ़ु इंसान ज़ात न आहे, फ़रिश्ता बि आहिनि जंहिंखे असां हिकु अफ़ज़ल सम्झूं था, याने मासूम आहिनि, उहो को गुनाह बि न कंदा आहिनि। त अल्लाह रब्बुल आलमीन इंसान खां पहिरियों ई
फ़रिश्ता पैदा कया, इंसान खां पहिरियों ई जिन पैदा कया, लेकिन अल्लाह ताला पोइ फरमायो त मां इंसान पंहिंजो नाइब पंहिंजो ख़लीफ़ो पैदा करणु चाहियां थो। त इन में इहो ॻाल्हि असांखे सम्झ अचे थी त काइनात में ॿियूं मख़लूक़ात जेके आहिनि उन में अल्लाह रब्बुल आलमीन इंसान खे हिकिड़ी शर्फ़ ऐं अज़मत ऐं इज़त अता फ़रमाई आहे। ॿी शइ इहा आहे त अल्लाह रब्बुल आलमीन इंसान जे लाइ फ़रमायो आहे वलक़द करमना बनी आदम व हमलनाहुम फिल बर्रि वल बहरि व रज़क़नाहुम मिन अत-तय्यिबाति व फ़द्दलनाहुम अला कसीरम मिम्मन ख़लक़ना तफ़दीला। अल्लाह साईं फ़रमायो त इब्न आदम सारी इंसानियत खे मां इज़त अता कई आहे। जंहिंखे अल्लाह ताला इज़त अता फ़रमाए उनखे ॿी कंहिं इज़त जी ज़रूरत न आहे। ॿी शइ इहा आहे त अल्लाह ताला जो तकरीम फ़रमाई इंसानियत जी, ॿियो फ़रमाई त मां तव्हां इंसाननि खे कंट्रोल ॾिनो आहे बर ऐं बहर में, ख़ुश्की ते ऐं समुंड ते। यानी इंसान हिकु उहा मख़लूक आहे जंहिंजो कंट्रोल, जंहिंजी तस्ख़ीर, जंहिंजी कुदरत, जंहिंजो इख़्तियार जेको आहे ज़मीनी तमामु शयुनि ते बि आहे ऐं समुंड जी तमामु शयुनि ते बि आहे। ऐं वरी अल्लाह ताला फ़रमायो त मां इंसान खे रिज़्क़ ॾिनो आहे, पाकीज़ा रिज़्क़ ॾिनो आहे, पर रज़क़नाहुम मिन अत-तय्यिबात, पाकीज़ा रिज़्क़ ॾिनो आहे जेको उन जे खाइण सां इस्तेमालु करण था, उन मां मुस्तफ़ीद थियण था इंसानियत जी हिकु चवनि भलाई आहे। जॾहिं असां इन आयत ते ग़ौर कयूं था त वरी अल्लाह ताला फ़रमाए थो फ़द्दलनाहुम अला कसीरम मिम्मन ख़लक़ना तफ़दीला। त अल्लाह साईं फ़रमाए जेतिरी बि मां तख़लीक़ फ़रमाई आहे मख़लूक आहे मुंहिंजी, उन्हनि मूं सभ खां वधीक जेकी फ़ज़ीलत ॾिनी आहे उहा इंसान खे ॾिनी आहे। इन आयत ते जॾहिं अल्लाह ताला असांखे इंसानियत खे ॾिनी आहे त जंहिं शइ जो मक़ाम अल्लाह ताला तमामु वधायो आहे त उन जी तनकीर करणु, उन जी तनक़ीस करणु, उन जी तज़लील करणु, उनखे हक़ीर सम्झणु ऐं उन खे ज़लील सम्झणु या करणु, त उनजो ॿियो पहलू आहे त पोइ अल्लाह ताला इन ते केॾो नाराज़ थींदो। त अल्लाह तबारक व तआला जेको इंसान खे मक़ाम ॾिनो आहे उहो इंसान सिर्फ़ु ईअं न आहे त हिकिड़ो ई इंसान खे अल्लाह साईं ॾिनो आहे, सारी इंसानियत खे ॾिनो आहे। त जॾहिं अल्लाह ताला इहो मक़ाम ॾिनो आहे त हाणे ॿ शयूं आहिनि, या त इन इंसान जी असां ताज़ीम कयूं या इंसान जी असां तहक़ीर कयूं। जेके माण्हू इंसानियत जी तहक़ीर कंदा उहे नुक़सान ई खाईंदा, ऐं जेके माण्हू इन इंसान जी ताज़ीम कंदा, इन जो अदब एहतराम कंदा, त उहे अल्लाह ताला जे सुन्नत ते हलंदा, अल्लाह ताला जे तरीक़े ते हलंदा, यानी अल्लाह ताला खे फॉलो कंदा, अल्लाह ताला खे इज़त ॾिनी आहे त हे उन खे इज़त ॾियनि था। त जॾहिं असांखे इहा ॻाल्हि सम्झ अचे थी त हे आम जेके माण्हू आहिनि, मर्द या ख़वातीन, इहे आम न आहिनि, हे कंहिंजे आम कंहिं कंपनी जा पैदा कयल ठाहियल न आहिनि। हिननि खे जेको वजूद बख़्शियो वियो आहे, हिननि खे जेकी ज़िंदगी ॾिनी वई आहे, हिन जहान में जेको बसायो वियो आहे ऐं हिननि खे जेको जंहिं दर्जे में रखियो वियो आहे, इहो कंहिं आम न रखियो आहे। इन्हनि जो निगेबान, इन्हनि जो ख़ालिक, इन्हनि जो राज़िक, इन्हनि जो रब, इन्हनि जो मालिक अल्लाह वहदहू ला शरीक आहे। जॾहिं उन अल्लाह वहदहू ला शरीक ला ॾिनो, तव्हां हिन इंसान जी इन इंसान सां न त हे इंसान जो हिकिड़ो मिटी जो हिकिड़ो बोतो आहे, ईअं न, बल्कि पोइ ते ॾिसो त हे माण्हू कंहिंजो आहे, हे बानो कंहिंजो आहे। त असां मुआशिरे में जेकी अॼुकल्ह इंसानियत जी तज़लील थिए थी, तहक़ीर थिए थी, या इंसान खे घटिया करे या उनखे तकलीफ़ ॾिनी थी वञे, हक़ीक़त में इहे माण्हू जेके इंसानियत खे ईज़ा तकलीफ़ ॾियनि था, तहक़ीर करनि था, उहे अल्लाह ताला खे ॾियनि था। छो त उहो अल्लाह ताला जो, अल्लाह ताला खे नाराज़ करनि था। त अल्लाह ताला खे राज़ी करण जो जेकॾहिं को माण्हू सम्झे त उहो ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत करे ऐं ख़ल्क़ ख़ुदा खे हिकु सपोर्ट करे ऐं उन जे लाइ आसानी करे ऐं उन जे जेतिरो थी सघे उन सां भलाई करे। ऐं ॿी शइ इहा आहे त इंसान, हदीस पाक बि आहे, इब्न अरबी बि इनका में, इंसान खे जेको अल्लाह ताला पैदा कयो आहे न, उहो पंहिंजी सूरत ते पैदा कयो आहे। अगरि जे आम जो माण्हू जे उहो जिन शान जे लाइक़ु आहे, उनजे असां नथा चऊं अल्लाह ताला जेका सूरत आहे न, पर इंसान खे अल्लाह ताला जेको आहे पंहिंजी सूरत ते पैदा कयो। पोइ इंसान जो चहिरो जेको आहे हिकु अज़ीम चहिरो आहे, जेकी ख़ूबसूरती इंसान जी आज़ा में आहे, इन जी बेहक में आहे, अहिड़ी का ॿी मख़लूक सुहिणी न आहे, न जानवरनि में आहे, न परिंदनि में आहे, न हैवानात में आहे, न वरी नबातात में आहे, ऐं न वरी नूरानी मख़लूक में आहे, न वरी नारी मख़लूक में आहे। चाहे फ़रिश्ता हुजनि एॾा सुहिणा न आहिनि, चाहे जिन हुजनि एॾा सुहिणा न आहिनि, जेको इंसान खे अल्लाह ताला ॾिनो। अल्लाह ताला फरमायो लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम। अल्लाह ताला इंसान खे केॾे न सुहिणी बेहक में, दुरुस्त में
सिस्टम हिकिड़ो पैदा कयो आहे। सही। इंसान ज़मीन ते लेटी करे नथो हले, इंसान 4 पेरनि सां नथो हले, खड़ो कदो क़ामत सां बीह करे हले थो। इहो बि अलाह साईं जी हिकु वॾी नेमत आहे, सोचूं था। ऐं इन में छा अलाह ताला इज़त ॾिनी आहे, ऐं इन सां अलाह ताला असांखे शूर ॾिनो आहे, सम्झ ॾिनी आहे त अलाह साईं जेको हिकु इंसान खे हिकु क़ाबिल इल्मु बणायो आहे त इंसान हिकु इल्मी ॻाल्हियूं सोचे थो, सम्झे थो, उन ते अमल करे थो। अलाह ताला जो नाइब थी करे हिन सारी धरती खे हुन छा कयो आहे, आबाद कयो आहे। हेॾियूं वॾियूं बिल्डिंगूं, हेॾियूं वॾियूं ईजादात, हेॾी वॾी तख़लीक़ात, इहा कंहिं कई आहे? कंहिं फ़रिश्ते कई आहे? न। कंहिं जिन कई आहे? न। कंहिं जानवर कई आहे? कंहिं बि न कई आहे। जेकॾहिं कई आहे त इंसान कई आहे। अलाह ताला वरी इंसान जे लाइ फरमाए थो, अल्लाहु लज़ी सख़र लकुम मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि जमीअन मिन्हु। अलाह ताला उहो आहे जंहिं तव्हांजे लाइ तस्ख़ीर यानी तव्हांखे कंट्रोल ॾिनो आहे, छड़ो धरती ते न, आसमान ते बि। ऐं जेकियूं शयूं उहे तव्हांजे कंट्रोल में। तव्हां जीअं महिनत कयो, तव्हां सोचो सम्झो ऐं तजुर्बा करो, अॻिते वधो वधो वधो, एतिरो वञो। अलाह ताला जा नाइब हो, बिल्कुलु तव्हां नाइब हो। तव्हां जीअं अलाह ताला तख़लीक़ करे थो, अलाह ताला जहान खे जेको असबाब ऐं ज़राए सां हलायो आहे, बग़ैर सबब जे का शइ न आहे। अलाह ताला चयो तव्हां मुंहिंजा मज़हर आहियो, तव्हां करे ॾेखारियो। तव्हां कदम खणो त इंसान पहुतो न चंड ते, धरती को चंड ते, मरीख़ ते, अॻिते अलाए किथे वेंदो? अलाह अॻिते अलाए कहिड़ी मंज़िल आहे इन वाक़ई में। तमामु बहितरीन, तमामु सुहिणे नमूने तव्हां जेको आहे सो डिफाइन कयो। वाक़ई में असां रब जा ख़ल्क़ियल तमामु हिकु त अकुल फ़हम रखंदड़ अशरफुल मख़लूक़ात जॾहिं पाण आहियूं त माना कुझु बि पंहिंजे वस में आहे। इन सां गॾु गॾु नाज़रीन इन ई नोट ते पाण ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ वरी मोटूं था। नाज़रीन साई खां पोइ वरी तव्हां सां गॾु आहियूं ऐं तमामु सुठियूं ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। ऐं सम्झो त अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधी करे तव्हां जेकॾहिं थकल हुजो, जेकॾहिं परेशान हुजो त उहो परेशानियूं बि अलाए किथे हली वेंदियूं आहिनि, थक बि अलाए किथे हलिया वेंदा आहिनि। पाण सां गॾु जेको आहे सो मौलाना रफ़ाक़त अली शाह आहिनि, उन्हनि ॾे हलूं था। साईं इहा ई हदीस जी रोशनी में थोरो डिफाइन कजो, इंसानियत खे कहिड़ो पैगाम ॾिनो वियो आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मदिन नबीही व आलिही वसल्लम तस्लीमा। सभ खां पहिरियां ख़ुदावंद मुतआल क़ुरान मजीद सूरह मुबारक इसरा आयत नंबर 72 में इरशाद फरमायो, वलक़द करमना बनी आदम। मुफ्ती साहब तिलावत कई। यानी इन आयत मां असांखे कहिड़ो सबक़ थो मिले, इन आयत मां कहिड़ो दर्स थो मिले? त ख़ुदावंद मुतआल इंसान जी तकरीम ऐं इज़त जो हुकुम ॾिनो आहे। इन में रंग नस्ल जी क़ैद न हई आहे ख़ुदावंद मुतआल। ऐं उन खां पोइ क़ुरान मजीद सूरह मुबारक माइदा आयत नंबर 32 में ख़ुदावंद मुतआल इरशाद फरमायो, मन क़तल नफ़्सन मुतअम्मिदन कमन क़तल नास जमीआ। जंहिं हिकु नफ़्स खे ॼाणी बुझी बेगुनाह क़तल कयो। नफ़्स शर्त आहे जंहिंमें जान हुजे, जंहिंमें साह हुजे, जेका बि जानदार शइ आहे जंहिंजो ॼाणी बुझी क़तल कयो, कमन क़तल नास जमीआ, उन ॼण पूरी इंसानियत खे क़तल कयो। यानी इन जो छा मतिलबु? हजतुल विदा ते नबी मुकरम जन ख़िताब फरमायो त इन अमवालुकुम व दिमाउकुम व आराज़ुकुम अलैकुम हरामुन। बतहक़ीक़ मां अल्लाह जो रसूल थी करे तव्हांखे इहो ॿुधायूं थो वञा तमामु मुसलमाननि खे, तव्हां ते हिकु ॿिए जो खून, तव्हां ते हिकु ॿिए जी इज़त, तव्हां ते हिकु ॿिए जो माल जेको आहे सो लुटणी आहे, उन्हनि जी तोहीन करणु, इहो सभु कुझु हराम आहे तव्हांजे लाइ। यानी छा? यानी बेजा कंहिंजे माल ते धाड़ो नथा हणी सघो, बेजा कंहिंखे मारे नथा सघो, बेजा कंहिंजी तोहीन नथा करे सघो, ऐं बेजा कंहिंखे जेको आहे सो कुझु चई नथा सघो। यानी अगरि बेजा यानी तव्हां वटि जेकी शइ आहे उहा आहे सभु पूरी इंसानियत जो न, ख़ालिक़ काइनात जी जेका ख़िलक़त आहे न, उन जो एहतराम बि लाज़िम आहे। ठीकु आहे। उन में मसलन सूरह मुबारक हुजरात में ख़ुदावंद मुतआल इरशाद फरमायो, वलायक तब बाज़ुकुम मिन बाज़िन अयुहिब्बु अहदुकुम अन याकुल लहम अख़ीहि मैता। हाणे मसइलो इहो आहे, असां वटि जेका शइ अॼुकल्ह सोशल मीडिया जो दौरु आहे, उहा शइ आम थी वई आहे त हिकु ॿिए जी गिला गिबत। हाणे गिला ऐं गिबत जी तारीफ़ इस्लाम में छा आहे? गिला ऐं गिबत जी तारीफ़ इहा आहे इस्लाम में त मूं कंहिं में ऐब ॾिठो, उहो ऐब मूं वञी ॿाहिरि ॿुधायो, उनजे भाउ खे ॿुधायो, उनखे पाण खे न ॿुधायो, उनजे चाचे खे ॿुधायो, उनजे वॾे खे ॿुधायो, उनखे पाण खे तंबीह करणु बजाए मां हू सुधरी बि सघे पियो।
हाणे जॾहिं मां हुनजे रिश्तेदारनि खे ॿुधाईंदुसि त लाज़मी आहे उहो इंसान में ज़िद्दियत जो मादो बि आहे, इंसानु ज़िद में अची करे वधीक गुनाह कंदो, उनजो गुनाह जो कासो कंहिं ते पहुचंदो अगरि वधीक अलाह जी नाफ़रमानी थो करे अॻिते हली हू त। क़ुर जेको इरशाद फरमायो त वला यग़्तब बअज़ुकुम बअज़न अयुहिब्बु अहदुकुम अन याकुल लहम अख़ीहि मैता, इन जो छा मतिलबु आहे? याने इहा आहे ग़ीबत जंहिंमें ऐब ॾिसो उहो वञी ॿियनि खे ॿुधायो। असां वटि जेको जुमिलो हयो वेंदो आहे असांखे वापसि, अरे बाबा हीअ फलाणे जी ॻाल्हि तूं हुते छो पुॼाई, चिपो ॾोह कोन पियो करे छा? हा, इहो तव्हां सच चयो न। बाबा इहो सच न आहे। क़ुर थो चए त जॾहिं इन्हनि खे चयो वञे त वला तुफ़सिदू कालू इन्नमा नहनु मुस्लिमून, असां त इस्लाह पिया कयूं। हाणे इहा इस्लाह न आहे जंहिंमें ऐब तव्हां ॾिठो आहे न, उन रसूल ख़ुदा जी इहा हदीस इन शइ खे वाज़े थी करे त मोमिन जो आईनो आहे, मुसलमान जो आईनो आहे। आईने में हिकिड़ी आदत आहे, जंहिंखे दाग़ ॾिसंदो आहे उते रड़ न कंदो आहे, आईनो ॾेखारे छॾींदो आहे। सही, असां चीखे चिल्लाए सॼे मुआशिरे खे ॿुधायूं था, हाँ फलाणे ये किया था, फलाणे हीअं कयो, फलाणे हीअं कयो, फलाणे हीअं कयो। इहे शयूं जेके आहिनि मुआशिरे जी मेन तबाहीअ जो सबबु आहिनि। अॼुकल्ह सोशल मीडिया ते वीडियो अपलोड थी वञे थोरे घणे ते, कंहिं इंसान जी इज़त रेज़ी थी वञे, इज़त खे तबाह करण जी ख़ातिर कहिड़ो बि गुनाह करे, उन सां मुंहिंजो त वास्तो कोन्हे न। मुंहिंजो वास्तो एतिरो आहे हुनखे मुस्लमान चई करे सम्झी करे हुनखे पंहिंजे मुंहं सां ॿुधाइणु, मुंहिंजो कमु आहे आईने वारो, अदातो में हीअ तव्हां न कयो, अहिड़े हिसाब सां। ऐं असां वटि जेका शइ ग़ीबत हलंदी आहे न, क़ुर मजीद जे मुताबिक़ ग़ीबत उहा आहे कंहिंमें ऐब ॾिसी उनखे उघाड़णु ग़ीबत जो नालो आहे। ठीकु आहे, जंहिंमें ऐब न हुजे ऐं पोइ जेको आहे सो उहे ॻाल्हि मां कंहिं ॿिए खे कयां त फलाणे में हीअ ऐब आहे, त इहो त कूड़ बि थी वियो मुस्लमान भाउ ते, या तोहमत बि थी वई मुस्लमान भाउ ते, पोइ त क़ुर जे मुताबिक़ मुजरिम मां थी वियुसि न। जॾहिं हिकिड़े में ऐब बि कोन्हे उहो मां खणी वञी उघाड़ियां। असां ॾे अक्सर वरी इहे चवंदा आहिनि त जंहिंमें ऐब हुजे उहो ॿुधाइणु ॾोह कोन्हे, इहो सच आहे न बाबा, इहो बि ऐब आहे। क़ुर ग़ीबत चई आहे, ग़ीबत जो मतिलबु ऐब हुजणु, उहो उघाड़ियो था। पोइ क़ुर इनखे सज़ा तौरु छा चयो आहे त क़यामत जे ॾींहुं दुनिया में बि इहो मुअल भाउ जे गोश्त खाइण जे मिसल सही आहे, ऐं क़यामत जे ॾींहुं बि अहिड़ा माण्हू उन्हनि खे अहिड़ो रूप ॾिनो वेंदो, छो त हीअ उम्मत मरहूम आहे। हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ ख़ुदावंद मुतआल असांखे उम्मत मरहूमा करार ॾिनो। इन जे करे त हिन दुनिया में असांजूं शक्लूं न बदिलबियूं, लेकिन अॻिते हली जहिड़ा गुनाह कयूं था, मूंखे लॻे थो त हालात बदिलण जी देरि कोन लॻंदी। क़बर में क़यामत में पोइ इहो ई हशर थींदो, ॾिसंदासीं त फलाणे जो भाउ मोह पियो आहे, उहो पंहिंजे भाउ जे जनाज़े खे चक हयूं हुनजो गोश्त खाए थो पियो, नऊज़ बिल्ला सुमा नऊज़ बिल्ला। त क़ुर इहो चयो त छा तव्हां मंझो को इहो पसंदि कंदो त पंहिंजे मुअल भाउ जो गोश्त खाए? अहिड़े हिसाब सां असांखे एतिरा में इंसानियत में ग़ीबत, कंहिंजो चोरीअ माल अपनाइणु ऐं कंहिंजो धाड़े सां माल खणणु, अहिड़ियूं शयूं तमामु जेके बि आहिनि, यानी मुस्लमान जे तौहीन जो सबबु थियनि। बग़ैर इजाज़त कंहिं मुस्लमान जे घर में घिरणु, इहा बि तौहीन आहे। बग़ैर इजाज़त कंहिं मुस्लमान जे भाउ खे क़त्लु करणु या कंहिं बि मुस्लमान भाउ खे क़त्लु करणु, एसी ताईं जो अलाह जे रसूल जे लाइ ख़ुदावंद मुताल क़ुर में फरमायो न त मुहम्मद तव्हांजे लाइ रहमत, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। ऐं ॿी जॻह ते अलाह ताला इरशाद फरमायो त हीअ तव्हांजे लाइ नमूने अमल आहे, अख़लाक़ी तौरु। उहो नमूने अमल कीअं आहे? हिकिड़ो जनाज़ो आयो पे, काइनात जो रसूल वेठो आहे, मुख़्तार नबी वेठो आहे, जंहिंजे लाइ अलाह ताला इरशाद फरमायो त व नज्म इज़ा हवा मा ज़ल्ल साहिबुकुम वमा गवा वमा यंतिकु अनिल हवा इन हुआ इल्ला वहीयुन यूहा। मुंहिंजो हबीब जॾहिं बि ॻाल्हाईंदो आहे, जॾहिं जिस्म खे हरकत बि ॾींदो आहे, त मूं अलाह जे मर्ज़ीअ सां ॾींदो आहे। हाणे जेको अलाह जे मर्ज़ीअ सां पंहिंजे जिस्म खे हरकत ॾिए न, हितां जनाज़ो निकिरे थो, अलाह जो रसूल उथी थो बीहे, साहबा चवनि था या रसूल अलाह हे त यहूदी हो, अलाह जो रसूल फरमाए थो छा इंसान न हुयो छा? यानी इकराम एहतराम ऐं जेके बि शयूं आहिनि असांजे लाइ नमूने अमल आहे। सरकार अंबिया हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा जी ज़ात असांजे लाइ नमूने अमल आहे। पोइ बि हैफ़ आहे असांखे जेकॾहिं अहिड़ी ज़ात खे ॾिसूं, उन तां बि सबक़ु हासिलु नथा कयूं, दर्स नथा वठूं, असांखे पंहिंजी ज़िंदगीअ ते सोचणु खपे त असां वञूं काॾे था।
अहिड़े हिसाब सां सोशल मीडिया जो मुआशिरो आहे, सोशल मीडिया खे बि इस्तेमालु कयो, मना कोन्हे का, लेकिन कंहिं प्रोसीजर सां कंहिं तरीक़े सां मोमिन जो आईनो आहे, कंहिंजा ऐब बि न उघाड़जनि। पहिरियों उनखे हिदायत कजे, जॾहिं हिदायत जे क़ाबिल न आहे पोइ हुकूमत आहे। जेकॾहिं हुकूमत न हुजे हा, मुआशिरो ईअं निज़ाम जो नज़्म ज़ब्त जेको आहे न हुजे हा, पोइ भले जंहिंखे जेको वणे सो करे, लेकिन ख़ुदावंद मुताल जे मुताबिक़ असां वटि कानून बि आहे, हुकूमत बि आहे, सभु कुझु आहे, हर शइ आहे। असांजो कमु न आहे इहे शयूं, इन्हनि शयुनि जो उघाड़ो। इहो असांजो कमु न आहे। रब चए थो न ॿिए जो पर्दो रखो, तव्हांजो पर्दो रखियो वेंदो। त इहा अल्लाह सतारुल उयूब आहे। सां अल्लाह अगरि असांजा ऐब, यानी अगरि मां कारी साहिब जो ऐब खणी अगरि उघाड़ियां त मूंखे पहिरियों इहो सोचणो खपे त ख़ुदावंद मुताल जी ज़ात मुंहिंजा घणा ऐब लिकाया आहिनि। बिल्कुलु, हुन केतिरा लिकाया नहीं तव्हांखे। मां छो अल्लाह जे बंदे जो ऐब थो उघाड़ियां, इहा शइ मूंखे सोचणु खपे न। पर पोइ बि शैतान जे चवण ते हलो ठीकु आहे, तमामु बहितरीन। पाण जेको आहे सो नाज़रीन हाणे फरीद अहमद ख़ुर्शीदी साहिब खां जेको आहे सॉरी हाफ़िज़ मोहम्मद शकील साहिब खां हिकिड़ी सुहिणी नात ॿुधंदासीं, हुन खां पोइ वरी अॻिते हलंदासीं। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। तेरे कदमों में आना मेरा काम था, तेरे कदमों में आना मेरा काम था, मेरी बिगड़ी बनाना तेरा काम है। तेरे कदमों में आना मेरा काम था, मेरी बिगड़ी बनाना तेरा काम है। मेरी आँखों को है बस यही आरज़ू, मेरी आँखों को है बस यही आरज़ू, रुख से पर्दा हटाना तेरा काम है। तेरी चौखट कहाँ और कहाँ ये जबी, तेरी चौखट कहाँ और कहाँ ये जबी, तेरे फैज़ो करम की तो हद ही नहीं, तेरे फैज़ो करम की तो हद ही नहीं। जिनको दुनिया में ना कोई अपना कहे, जिनको दुनिया में ना कोई अपना कहे, उनको अपना बनाना तेरा काम है। जिनको दुनिया में ना कोई अपना कहे, उनको अपना बनाना तेरा काम है। बारह बटता है सुल्तान, बारह बटता है सुल्तान कौनैन का, बारह बटता है सुल्तान कौनैन का, सदका मौला अली सदका हसनैन का, सदका मौला अली सदका हसनैन का, सदका ख्वाजा पिया गौसे सकलैन का, सदका ख्वाजा पिया गौसे सकलैन का, हाजिरी हो गई ये भी इनाम है। तेरे कदमों में आना मेरा काम था,
मेरी बिगड़ी बनाना तेरा काम है। आखिरी वक्त हो तेरे बीमार का, आखिरी वक्त हो तेरे बीमार का, एक कतरा मिले जामे दीदार का, एक कतरा मिले जामे दीदार का। आखिरी मेरे दिल की है हसरत यही, आखिरी मेरे दिल की है हसरत यही, लब पे हसरत मिटाना तेरा काम है। आखिरी मेरे दिल की है हसरत यही, अब ये हसरत मिटाना तेरा काम है। ठोकरें खा के गिरना मेरा काम था, हर कदम पर उठाना तेरा काम है। मेरे दिल का सुकून, मेरे दिल की सदा, मेरे दिल का सुकून, मेरे दिल की सदा है ज़हूरी सनाए हबीबे खुदा, है ज़हूरी सनाए हबीबे खुदा। ये सदाएं अकीदत एबादे सबा, ये सदाएं अकीदत एबादे सबा, जाके उनको सुनाना तेरा काम है। तेरे कद आहियूं जुमे जो मुबारक ॾींहुं आहे ऐं जेको आहे सो ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि इंसानियत जूं, रब जी ख़ल्क़ियल उन मख़लूक जूं जेकी हर शइ खां जेको आहे सो वधीक सम्झ रखे थी, सोच रखे थी, तॾहिं बि अॼु ॾींहं ताईं इहो सम्झी छो न सघी आहे त उनखे पंहिंजी इन दुनिया में आयल जेको ॻाल्हि ॿोल कनि पिया जेको आहे सो रफ़ाक़त अली शाह साहिबु, त असां ग़ीबत कंदा आहियूं, गिलाखोरी कंदा आहियूं ऐं असां इहो ॾाढो पंहिंजो क़ौमी ऐं ॾाढो इस्लामी हिकिड़ो फ़र्ज़ु सम्झी करे कयूं था। असांखे इन करे हिन दुनिया में न मोकिलियो वियो आहे। इहे सभु कम रब जा आहिनि। असांखे जेकॾहिं कंहिं पंहिंजे भाउ सां भेण खां पुछिणो आहे त इहो पुछिणो आहे त तव्हां मानी खाधी न खाधी, तव्हांजे घर में राशन आहे न आहे, या तव्हां सां का परेशानी को मसइलो त न आहे, असां उन्हनि खे बसि तबलीग करणु, उन्हनि जी ख़ामियूं ॿुधाइणु, उन्हनि खे ॿुधाइणु, हर हिकिड़े माण्हू खे शकी करणु या ॿिए सॼी दुनिया में पढ़ो ॾियणु, हिन ते लॻल आहियूं ॼण रब पाण खे मोकिलियो हिन जे लाइ। हलूं था जेको आहे मुफ़्ती अल्लाह बख़्श साहिब ॾे। साईं ॻाल्हि इहा ई थिए थी त असां नबी खे फॉलो कयूं था, असां हुन जा उम्मती आहियूं। असांखे सुनतूं नबी खे फॉलो करण जे लाइ दादा सुनत ते अमल करणु चाहींदा आहियूं। सुनत रुगो इहो थोरी आहे त नबी साईं कीअं हलंदा हुया, कहिड़ो वेस कीअं पाईंदा हुया, कीअं ॻाल्हाईंदा हुया, या उहो खाइण पीअण जी शयुनि में उन्हनि खे कहिड़ी सब्ज़ी वणंदी हुई। सुनत त उन्हनि जो इख़लाक़ बि आहे न, उन्हनि जो तर्ज़ बि आहे। जीअं यहूदी, मां चवंदसि इहो वाक़िए जो तव्हां ॿीहर ॿुधूं इहो वाक़ियो, जेको किचिरो उहो उछलाईंदियूं हुयूं रब नबी साईं हुतां जेके गुज़रंदा हुया, ऐं उन खां पोइ जेको छा थियो, इख़लाक़ जो मयार त उहो आहे न। पोइ असां सुनत रुगो फॉलो करण में रुगो सतही तौरु छो था हलूं भला? ॾिसो, इंसान जेको अॼु मुआशिरे में मज़हबी तौर ते नाकाम आहे, या ईअं खणी चऊं त इंसान जेको पंहिंजे रब ताला खां परे आहे, उन जी वजह छा आहे? माण्हुनि इहो सम्झो आहे त दीन जेको आहे सिर्फ़ु ॾाढ़ी में आहे, पटके ॿधण में आहे। दीन फ़क़ति हज़ूर अलैहिस्सलाम जी ज़ाहिरी सुनतनि ते आहे, ऐं उहे सुनतूं जेकियूं उन्हनि जी पसंदीदा आहिनि।
जॾहिं त दीन हक़ीक़तनि जेको दीन आहे न उहो तव्हां इस्लाम या ईमान पाण जेको चऊं था उहो दिलि जो आहे, सही ज़ुबान सां सिर्फ़ु उन जो इक़रार करणु आहे ऐं ॿियो उन ते असांखे ज़ाहिरी तौर ते अमल करणो। सही असांजे हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जेका बि शइ असांखे फरमाई या पाण अलैहिस्सलातु वस्सलाम कई असांजे लाइ सुन्नत आहे, असांजे लाइ हिकु फ़ाइदेमंद आहे, असां उनखे फॉलो कयूं। तव्हां जीअं ॿुधायो त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे सुन्नतनि ते उहो अलाह ताला असांखे पंहिंजो महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम इंसानी सूरत में ॾिनो ऐं अलाह ताला इहो बि फरमायो लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना। ऐं इंसानो ऐं मुस्लमानो हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़िंदगी मुबारक में उन्हनि जी सीरत मुबारक में तव्हांजे लाइ हिकु नमूनो आहे, तव्हां उन खे फॉलो कयो। असां छा कयूं था, असां पंहिंजे मतिलब जे मक़सद जे पासे वञूं था, ॿियनि पैसनि खे छॾे करे असां ज़ाहिर में इहो कयूं था, अंदरि असांजो पलीद आहे। हक़ीक़त जेकी ॻाल्हि इहा आहे, चाहे तव्हां पोइ कहिड़े बि उन हिसाब सां ॾिसो, अलाह ताला खे इहा शइ पसंदि न आहे। तव्हां पटको बि ॿधो था, ॾाढ़ी बि रखो था, अंदरि तव्हांजो सही न आहे। हिकिड़ो हदीस पाक जो मां तव्हांखे मफ़हूम ॿुधायां, क़यामत जो जॾहिं ॾींहुं थींदो त अलाह ताला जे दरबार में हिकिड़ो हाजी बि ईंदो, गाज़ी बि ईंदो, शहीद बि ईंदो, आलिम बि ईंदो, क़ुर पढ़ण वारो बि ईंदो, सख़ी बि ईंदो। त अलाह ताला उन खे पुछा कंदो त तूं अलाह ताला हुकुम ॾींदो हिन खे जहन्नम में वठी वञो। त जेको हाजी हूंदो, अलाह साईं मां हज कयो, एतिरा लख रुपया ख़र्च कया, घर खां परे वियुमि, सफ़र इख़्तियार कयो, ऐं तकलीफ़ूं बर्दाश्त कयूं। त अलाह ताला फरमाए तूं हज जेको कयो त मुंहिंजे लाइ न कयो, तूं माण्हुनि खे ॿुधाइण जे लाइ त मां हज कयो आहे। शहीद खे इन जे लाइ, गाज़ी खे इन जे लाइ, बि तूं जिहाद जेको कयो न माण्हुनि में पंहिंजो नालो वधाइण जे लाइ, शोहरत जे लाइ, भई इहो गाज़ी आहे या शहीद थियो, माण्हू तोखे इज़त सां। ऐं आलिम सगोरे, हाफ़िज़ सगोरे, कारी सगोरे खे चवंदो तूं जेको वॾियूं तिलावतूं पे कयूं, वॾियूं तकरीरूं पे कयूं, वॾियूं फ़तवाऊं पे ॾिनियूं, दीन जी जेकी ॻाल्हि कई पे, इन करे कई पे त बाबा त माण्हू तोखे वॾो मुफ़्ती सम्झनि, मुफ़्ती आज़म सम्झनि, तोखे ऐं वॾो मज़हबी अॻवान सम्झनि, इन करे कयो, तूं मुंहिंजे लाइ त न कयो। ऐं सखी खे चवंदो तूं जेको सखावत पियो करें, तूं पंहिंजे लाइ करें पियो, ॾेखार जे लाइ, रिया जे लाइ। त अलाह ताला फरमाईंदो इहे शयूं जेकियूं बि आहिनि, माण्हू हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जूं सुन्नतूं जेकॾहिं ॾेखार जे लाइ करनि था त माण्हू मूंखे भलो सम्झनि, अलाह ताला खे इन जी का बि ज़रूरत न आहे। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो आहे इन अल्लाह ला यंज़ुरु इला वुजूहिकुम व इला लिबासिकुम व इला अमालिकुम वलाकिन यंज़ुरु इला नियातिकुम व क़ुलूबिकुम। अलाह ताला जेको आहे न तव्हांजे चेहरे खे न ॾिसंदो त तव्हां सुहिणा हो या कोजा हो, मुंहुं धोतल आहे या न आहे धोतल, ऐं तव्हांजे लिबास खे न ॾिसंदो तव्हांजो लिबास केॾो क़ीमती आहे, लिबास कीअं आहे। अलाह ताला इन खे बि न तव्हांजे अमलनि खे ॾिसंदो आहे त तव्हां अमल कहिड़ा करो था। अलाह ताला तव्हांजी नियत खे ॾिसंदो आहे, तव्हांजी दिलनि खे ॾिसंदो आहे। त असां इहो जेको दिलनि वारो आहे, इहो मसइलो जेको आहे, हाणे इहो दिलि असांजी जॾहिं असांजी पाक थिए थी न, दिलि में जॾहिं असां पंहिंजे रब ताला खां डिॼूं था न, पोइ असां हक़ीक़ी मुस्लमान थियूं था। ऐं जेकॾहिं असां माण्हुनि जे साम्हूं अलाए हिकु फ़रिश्ते जी सूरत पेश कयूं ऐं तन्हाई में असांजा किरदार कहिड़ा आहिनि, अलाह ताला खे इहा शइ पसंदि न आहे। साईं जेकी हिकु ॻाल्हि कई क़ुर शरीफ़ जी आयत सूरह हुजरात जी, उनमें अलाह ताला फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू इज्तनिबू कसीरम मिन ज़न्न इन बअद ज़न्नि इस्मुन वला तजस्ससू वला यग़्तब बअदुकुम बअदा अयुहिब्बु अहदुकुम अन याकुल लहमा अखी मैतन फकरेतुमू। मां सिर्फ़ु साईं जी हिकिड़ी ॻाल्हि ते गीबत जे गीबत साईं इहे ॿुधाइनि पिया त जेको माण्हू ऐब हुजे, ऐब कहिड़ो आहे, हिकिड़ो माण्हू अखि मूं टेढो आहे इहो ऐब आहे, ॾंद भॻालनि इहो ऐब आहे, कद जो नंढड़ो आहे इहो ऐब आहे, डिघो आहे इहो ऐब आहे। यानी हिकु तख़लीक़ी तौर ते या हुनखे का शइ पियो जेका हुन जे साम्हूं कॾहिं हुनखे उनजे वस में बि न आहे त उनखे सीख करे सघे, कुदरती शइ। लेकिन जेकॾहिं को माण्हू ग़लति कमु करे थो, ग़लति कमु करे थो, बाबा हे जेको शराब पीए थो, हे जेको ज़िना करे थो, त उनखे चवणो आहे। छो हज़ूर अलाह ताला क़ुर पाक में फरमायो असां जेके मुस्लमान आहियूं न भला छो, ॿियूं उम्मतूं आदम अलैहिस्सलाम, इब्राहिम अलैहिस्सलाम, नूह अलैहिस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम, ईसा अलैहिस्सलाम जी उम्मतूं आहियूं। अलाह ताला फरमायो कुंतुम खैर उम्मतिन उख़रिजत लिन्नास तअमुरून बिल मारूफ व तनहौना अनिल मुनकर। तव्हां भला हो, छो भला हो, इन करे त तव्हां माण्हुनि खे गंदगी मूं कढी, मतिलबु जहालत मूं कढी, बेदीनी मूं कढी, कुफुर निफ़ाक़ मूं कढी, तव्हां सिधे रस्ते ते आहियो। छा करो था, तअमुरून बिल मारूफ, तव्हां माण्हुनि खे चङाई जो हुकुम कयो था, चङाई चयो था यार चङो कमु इहो कर, व तनहौना अनिल मुनकर, ऐं जेका ग़लति कमु करनि था उन्हनि खे तव्हां रोको था। त हाणे इन जो मतिलबु इहो जेकॾहिं को शराब पीए थो त असां ते लाज़िम थिए थो, असांजी ईमानी गैरत आहे, हिकु मुस्लमान आहियूं त उनखे चऊं यार तूं शराब न पी,
शराब जेको आहे हराम आहे ऐं हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाराज़ थींदा आहिनि अलाह ताला बि न ज़िना हराम आहे कूड़ हराम आहे ग़ीबत हराम आहे जेके ग़लति कम आहिनि उहे हराम आहिनि उन्ही को जॾहिं असां झलूं था न रोकूं था त पोइ असांखे अलाह ताला फरमाए थो तव्हां भला हो जेकॾहिं असां ॿी शइ हिकिड़ी हदीस पाक आहे हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए तव्हां जेकॾहिं का बुराई ॾिसो तव्हां पंहिंजी ताक़त सां उन खे रोकियो जेकॾहिं ताक़त सां नथा रोके सघो त पोइ तव्हां उनखे ज़ुबान सां रोको ऐं जेकॾहिं तव्हां ज़ुबान सां बि नथा रोको त पोइ उन अमल खे तव्हां दिलि में बुरो सम्झो चुप करे वञो पर तव्हां उन वक़्तु तव्हां कमज़ोर ईमान त कमज़ोर ईमान तॾहिं आहे जॾहिं बुराई खे तव्हां बुराई सम्झो था न उन खां जुदा थियो इहो कमज़ोर ईमान आहे लेकिन उन खे रोकणु या ताक़त सां या ज़ुबान सां इहो तव्हांजो कामिल ईमान ऐं अॼुकल्ह मुआशिरे में बुराइनि खे सपोर्ट करूं था ऐं ग़लति माण्हू जेके आहिनि असां उन्हनि खे सपोर्ट कयूं ऐं चङे अमल में कॾहिं असां सपोर्ट कोन था कयूं त इहो छा आहे असांजो अंदरि साफ़ु न आहे जेकॾहिं असां अलाह ताला खां डिॼूं पोइ असां मुस्लमान बि थी मतिलबु हक़ीक़ी तौर ते मुस्लमान आहियूं ऐं इन सां जेके तव्हां ॿुधायो न सिर्फ़ु असां हज़ूर सलाम चंद सुन्नतनि जो करूं त हिकिड़ी ॿी हदीस पाक बि आहे हज़ूर सलाम फरमायो अल मुस्लिम मन सालिम अल मुस्लिमून बिलिसान ई वया ॾेई तव्हां मां मुस्लमान उहो ई आहे जेको ॿियो मुस्लमान उन जे हथ खां ऐं उन जी ज़ुबान खां महफ़ूज़ आहे हाणे जेको असां तव्हां ॾिसो अॼु असां छा इंसानियत पूरी हर माण्हू जेको आहे ॿियो माण्हू जो सतायल आहे ज़ुबान सां ऐं हथ सां जेको उन जो वस आहे उन वस आहर जेको आहे ॿिए माण्हू खे तकलीफ़ ॾिए थो त इहे शयूं जेकियूं आहिनि असांखे हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी कामिल तौर ते इत्तिबा थींदी ऐं उन जो वॾो कारणु ऐं वॾी हिकु जेकी वजह आहे सबबु आहे उहो इहो आहे असां क़ुर पाक खां बि परे आहियूं ऐं हदीस पाक खां बि परे आहियूं जॾहिं असां क़ुर पाक ऐं हदीस पाक खे न पढ़ूं न सम्झूं न ज़रूरत असां माण्हुनि जे चवण ते वधाऊं ऐं मां इहा बि ॻाल्हि कंदो आहियां त असां में जेको दीन फैलियल आहे इहो क़ुर ऐं हदीस जो एतिरो नाहे फैलियल जेको मौलवियुनि जो फैलायल आहे मज़हबी माण्हुनि जो फैलायल आहे हीअं करो असां जॾहिं क़ुर सां उनखे भेटा ॾियूं था त उहो क़ुर उनमें ग़लति थिए थो इन जे करे जेकॾहिं पंहिंजी इस्लाह करणु चाहियूं था पहिरियों क़ुर पाक ऐं हदीस पाक खे ॾिसूं हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी इत्तिबा असां पंहिंजे दिलि सां करूं ॾिखा ऐं रिया सां न करूं पोइ इनशा अल्लाह ताला असां जेको कामयाबु थी वेंदासीं दुनिया में बि आख़िरत में बि बिल्कुलु तमामु सही तव्हां ॻाल्हि कई त असां दीन जेको फॉलो कयूं था ॿिया जेके सम्झाइनि था ॿुधाइनि था असां पाण तहक़ीक़ नथा कयूं सिंपल ॻाल्हि इहा आहे त पाण साईं तव्हां ॾे अचूं था क़ुर शरीफ़ जेको ॾींहुं राति पढ़ूं था कॾहिं उनखे सम्झण जी कोशिशि कोन था कयूं त उहो चई छा रहियो आहे ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि साईं जेको तव्हां मैंशन कई उहो वरी सां जेको आहे सुनजी तव्हां चयो ऐब कंहिंजो ॾिसो त तव्हांखे रोकणो आहे ॿुधाइणो आहे पर रोकजे न ओॾीमहिल संगत में वेठो हुजे उनखे कुझु बि न चइजे पंहिंजी दोस्ती ओॾीमहिल पंहिंजी हिकिड़ी मुनाफ़िकी ॾेखारिजे ऐं पोइ ॿिए हंधि वञी करे उनखे माना वाइखो कजे उन जे लाइ ईअं ॻाल्हाइजे हिन ॾांहुं शायदि तव्हां इशारो कयो हुयो जी मुनाफ़िकी जो मतिलबु न आहे मुंहिंजो मतिलबु इहो आहे ॾिसो गुनाह खां रोकण जा तराइक आहिनि तुरुक आहिनि उन में बहितरीन जो जेको पहिरियों तरीक़ो आहे प्रोसीजर आहे न उहो इहो आहे त उनखे रोकण जे लाइ असां पहिरियों उनखे गुनाह असांखे नापसंदि हुजे असां ईअं थोरी दिलि में चऊं त शराब पीए थो भले वेठो पीए असांजो दोस्त आहे ईअं कती न शराब सां बि नफ़रत शराब जे पीअण सां बि नफ़रत हू जॾहिं ॿाहिरि निकिरे उतां महफ़िल मां असांखे उते वञिणो न आहे छो सुभाणे को प्रॉब्लम अची वञे थो उनखे बि त असांखे सॉल्व करिणो आहे न फ़र्ज़ु कयो हिकिड़ो दोस्त मुंहिंजो दोस्त शराबी आहे शराब थो पीए मूंखे कंहिं कम जी ज़रूरत पई ऐं ॻोल्हींदे वञी उते शराब खाने ते पहुतुसि पुलिस आई एंड टाइम पुलिस मूंखे बि शराब खाने ते ॾिठो हुनखे बि ॾिठो पुलिस हुनखे बि पकड़ियो मूंखे बि पकड़ियो सुभाणे हेडलाइन न्यूज़ में छा ईंदो अबा मौलवी साहिबु शराब खाने तो पकड़ियो आहे सही आहे यानी उहो तव्हां ॾिसो हुनखे आईने वांगुरु चयोसि पहिरियों मरहलो इहो आहे यानी असां जेको अॼुकल्ह पहिरियों ई खुआरीअ जो छॼु था खणूं न इन शइ खां मूं मना कई त शराब खे रोकियो बिल्कुलु रोकियो असांजी दिलि बि अगरि मुस्लमान आहियूं सुनत रसूल फ़क़ति न आहे वाजिबु क़ुर जो हुकुम आहे त शराब नजिस आहे शराब हराम आहे छो त शराब में नशो आहे अगरि सुभाणे को माण्हू फ़र्ज़ु कयो मूंखां काफ़ी सवालात थींदा रहंदा आहिनि अॻे प्रोग्राम में मूंखां जेको आहे सो लाइव ते सवाल थियो हुयो मुंहिंजे ख़्याल में एक साल पहले आए थे हम त सवाल थियो हुयो त शराब मूंखे नशो नथो करे भंग मूंखे नशो नथी करे पोइ जंहिंखे नशो न करे उनजे लाइ हिलाल आहे
न बाबा, क़ुरान मीज़ान ऐं मइयार ॾेई छॾियो आहे। जॾहिं क़ुरान चयो सुकारा त किसो ख़तमु, उन में भंग हुजे चर्स हुजे, ठीकु आहे। हिकिड़े वरी मूंखां भंग जी रिवायत घुरी, मुंहिंजे महिल भंग जी रिवायत कढी ॾिनी, हमरा उन महिल चए पियो, चई हाणे सुकून आहे, हाणे जेको आहे सो अॼु खां वठी कोन पीअंदुसि, न त चई मुंहिंजे लाइ भंग पाक आहे, पीअणु हिलाल आहे, फलाण तीर मटीर, सभु माण्हू पंहिंजो नतीजो कढी रस्ता ॻोल्हण लॻंदा आहिनि। ठीकु आहे। हाणे बुराई खे कीअं रोकिजे? मुंहिंजो मतिलबु आहे त मोमिन जो पहिरियों मरहलो बुराई खे रोकणु पंहिंजे घर मां, पंहिंजे दोस्तनि खां ईअं आहे आईने जे मिसल आहे। यानी जीअं आईनो ऐब ॾेखारींदो आहे न, हीअ तव्हांखे हिते तिनको आहे मौली साहिबु, ठीकु आहे, आईनो ॻाल्हाईंदो कोन्हे, ख़ाली इशारो कंदो आहे। मां आईने में ॾिसंदुमि, आईनो मूंखे ॿुधाईंदो हिते तिनको आहे, आईनो मूंखे ॿुधाईंदो हिते तिनको आहे, आईनो ॿुधाईंदो मुंहुं कोन धोतो आहे मौली साहिबु, आईनो ॿुधाईंदो मौली साहिबु अखियुनि खे हथु ई कोन आयो आहे, ईअं ख़ैर सां पाणी हणी निकिरी आयो तकड़ में, ठीकु आहे। अहिड़े हिसाब सां, यानी आईने जे हिसाब सां रसूल ख़ुदा जी हदीस बि आहे त मोमिन जो आईनो आहे, अहिड़े हिसाब सां। ऐं उन खां पोइ वला ताकुलू अमवालकुम बैनकुम बिल बातिल, पंहिंजे माल खे बातिल माल सां मिलाए न खाओ, यानी परियां चोरी करे अचो, पंहिंजे माल सां गॾाए चओ मां हिलाल माल आहे, रोज़ी करे आयो आहियां। बाबा चोर बि में नथो करे, धाड़ेल बि में नथो करे, इहा महिनत न आहे। यतीमनि जो माल, हराम जो माल, चोरीअ जो माल, बग़ैर इजाज़त जे पराओ माल, क़ुरान केतिरनि जॻहियुनि ते चयो आहे त पराओ माल न खाओ, पंहिंजे माल खे बातिल जे माल सां न मिलायो, ग़लति शयुनि में न वञो, इहे शयूं न कयो। अहिड़े हिसाब सां जिन शयुनि खां क़ुरान रोकियो आहे, उन शइ खां मुंहिंजे रब जे हबीब हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा जी ज़ात रोकियो आहे। ऐं वलक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उसवतुन हसनतुन, इहा आयत मुतलक़ आहे, इहा आयत जो इतलाक़ दलालत थो करे त हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हयात तय्यबा अरवाहुना व अरवाहुल आलमीन लितुराब मक़दम हिल फ़िदा, सरकार जे जुतीअ तां मुंहिंजो रूह, मुंहिंजे अबे अम्मा जो रूह, पूरी काइनात क़ुर्बान थी वञे। उन सरकार जी ज़िंदगी ॼमण खां वठी करे आख़िर ताईं, यानी क़यामत ताईं, जॾहिं खां हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन दुनिया ते आया, तॾहिं खां वठी करे क़यामत ताईं सरकार जी ज़िंदगी, सरकार जो अमल, हर अमल क़दम ब क़दम असांजे लाइ सुन्नत मुअक्कद आहे ऐं असांजे लाइ नमूने अमल आहे क़यामत ताईं। छो त नजात जो वाहिद ज़रियो आहे, नजात जो वाहिद ज़रियो आहे कहिड़ो? क़ूलू ला इलाहा इल्लल्लाह तुफ़्लिहू मुहम्मदुर रसूलुल्लाह तुमिनू। अगर ला इलाहा इल्लल्लाह चवंदो, मुहम्मदुर रसूलुल्लाह चवंदो त कामयाब बि थी वेंदो, मोमिन बि थी वेंदो। हाणे जेकॾहिं मोमिन बि थींदासीं, कामयाब बि थियणासीं, इन जो मतिलबु छा आहे? यानी क़ूलू जो मतिलबु आहे फ़क़ति ज़ुबान सां न, पंहिंजे अमल सां बि करे ॾेखारियो त अल्लाह वहदहू ला शरीक आहे, ला इलाहा इल्लल्लाह, ठीकु आहे, ऐं पंहिंजे अमल सां करे ॾेखारियो त मुहम्मदुर रसूलुल्लाह, यानी मिन यौम विलादत ही इला यौमिल क़यामत, यानी उनजी हर हरकत, तलफ़ुज़ करणु, ॻाल्हाइणु, यानी जेका कुराड़ी गंदु किचिरो पई उछले सरकार जी ज़ात ते, ऐं काफ़ी जेको आहे सो अबू जहल ऐं अबू लहब जेको आहे सो उठ जी ओझड़ी बि उछलाईंदा हुआ नमाज़ में, सरकार जी ज़ात छा कंदी हुई? कॾहिं बददुआ ॾिनई, कॾहिं कीअं कयो? लेकिन इन जे करे सरकार जी ज़ात यौम अव्वल खां वठी क़यामत ताईं असांजे लाइ बाइसे नजात आहे। पर मुसीबत इहा आहे, असां मुस्लमान आहियूं, असां इस्लाम सिखी वरितो आहे, हाणे असां रसूलुल्लाह जी ज़ात ते अमल करणु छॾे ॾिनो आहे, क़ुरान खां दूरी अख़्तियार कई आहे। क़ुरान घणा ॾींहं था पढ़ूं, असांजी का ॿकरी खजी वञे त क़ुरान खणी सॼे ॻोठ में था घुमायूं, का मेंह चोरी थी वञे त क़ुरान खणी, का छोकिरी अॻवा थी वञे, को छोकिरो अॻवा थी थो वञे, क़ुरान खणी घुमायूं था। लेकिन कॾहिं ॿ अखर पढ़ी सवाब जा ॾिठो आहे क़ुरान खे? नमाज़ फजर खां बाद क़ुरान जी तिलावत, ज़ोहर खां बाद क़ुरान जी तिलावत। मसइलो इहो आहे, असांजो सॼो मुआशिरो, फ़ारन में तव्हां ॾिसंदो फ़ारन जा मुआशिरा सुधरियल आहिनि, छाजे करे? हुननि क़ुरान ते अमल कयो आहे। असां क़ुरान पढ़ियो आहे, अमल न कयो आहे, हू न मञे करे अमल था कनि। हाणे फ़ारन में मां जॾहिं हुयुसि, फ़ारन जी विज़िट ते असां जॾहिं वियासीं, साईं इनखे जेको आहे सो हिते ई कंटिन्यू कंदासीं, साई ते हलूं था। नाज़रीन नंढी साई वठूं था, साई खां पोइ वरी मोटी था अचूं।